السلام علیکم جی دلته یو سنگر موږ سره اسه دی چونکې هغه پښتو نه ورځي پښتو زده کړې ده او په خپل دی د پنجابی دی خو اول خو به دې نوم موږ ته خپل ووایي. थैंक यू सो मच. माय नेम इज़ आबिद अली और मैं बेसिकली फैसलाबाद से हूँ और तख्त पे रिसेंटली शिफ्ट हुआ हूँ. तो भाई मेरे बहुत से दोस्त हैं और मुझे गाने की रिक्वेस्ट की है तो मैं आप دا اوس موږ ته په پښتو کې غانا وای د پښتو یو خستهونه غانا راته وسوه چې د خلک خوشاله شي. जी पख्तो मला यो दुआ से सॉन्ग्स दाजी होता तो यो शॉर्ट होते शेर होता है हम पे मोहब्बत की रंजे दम दर्दा खोरे दम पमा दिकले को खबर को लकदा पाने रपे दम पे मोहब्बत की रंजे दम. थैंक यू. او پښتو دې زده کړې ده؟ जी my mother from Takhtbai, like my father was from Faisalabad, so that's why I'm speaking